पवित्र नगरीर माई 1 तारीखेर हमारो रामलू जाधव अंतकाळ हेगो जेने आज 13वीरो कार्य ठेरायचे। आज 12वा दन सवार 13वा दन। कतानी हमारे जागे जागे भजनकारी जना हम याद कीदे, जतरे दे हमारे गोपाल नायक शक्तिनगर तांडा, हमारे गुरु समानम, हमारे अब्राहम महाराज सामरमाळी, हमारे लक्ष्मा के पर भजनकारी से आज न सगा सेणेन बाई भियावदेन विनती करते हुए जना कीर्तन के चालन हे जाय। आचे तम एके ती यात्री आज आचो करनू से सामनो केतानी मारे हात जोडतानी से नानक्या मोठे नायक कारभारी डायसाणे बाई भेनोदेन विनती करते हुए हमें काही जास्त व्यस्त वेळ छेनी, खाली 10 मिनिट चान्स, दुसरे ज्यादा दिया, पण हम तांडेर काही बोलेर अधिकार छेनी कतायन। से हेतानी जय महाराज, जगद्गुरु सेवालाल महाराज, ज्वालामुखी जगदंबा मातो, संत तपेश्वरी रामराव, गुरु प्रेम सिंह महाराज, साधु संत भगवान की, पुंडलिक वरदार ज्ञानदेव तुका, राजा रामचंद्र भगवान की। हा, धन्यवाद, धन्यवाद। आज घरेरो एक फूलमाळा, एक दस्ती, 100 रुपया आपणेन स्वीकार देरेच। उदर परिवारेर माई सुख शांती रकाणो केताना आपण मध्ये जगद्गुरु सेवालाल। तोन हाक मारू सगुणी मावे गजरा। आडो लागो तोन पोरा छोडन हे ओरा हे। ए झंडावाळी मावली गजरा। आओ बानीर काढ तारे बाळकेरी रे होरा। ए उमारी मावली गजरा। आओ, ज्या ज्या होती धर्म की हानी, जब जब लेती दुर्गा भवानी। आचे आचे दाना आचे आचे ऋषीर काटो काढी। तारे बिना पान हलेवाळो छेनी, पान हलेवाळो छे। हाक पडरी बोपस पलीरी रे हो राहो। ए वीणावाळी मावली। आणो लालो पासरी मावली। मंजला पर मंजला, सात मंजलारो घर बांधतानी सरस्वती माई रोमे रोमे माई वसरीच करतानी हाक मारे। आता जागे जागे ती टेम घणी वेगीच, जास्त काय गरज छेनी। छोडन चले गो बा माडी हवेली रे बेटा बोडी केर हवा। चले गो बा माडी हवेली रे। कोडी कोडी जोड माया। तीन बेटा तीन बेटी छोडन चले गो बा माडी हवेली रे बेटा बोडी केर हवेली। छोडन चले गो बा माडी हवेली रे बेटा बोडी केर। कत ज रेणो कत र खाणो, छोडन चलेगो बा मारी हवेली रे। देखला, जत कळगो जेन मळो कोनी, मळो जेन कळगो कोनी। तेरवी करतो काई होच? असे बेटबेटा बी चावच। करतानी हमारे संत महाराज ने घणे भारी भारी किये। हा, कोनी कोनी, मा टिकट करना चक्कर गिरो जुनो। और मोटी बेटी मीरीबाई, बापेर नामे पर मार बाप तरी आज सारी मंडपेर माई दिसारो कोनी से आने बेटेच। मार बापेर मूर्ती तकारी कोनी बेन, बापेर नामे पर 51 रुपया सप्रेम भेट देना आवच। और बापेन स्वर्गेर माई जागा चिमणू के आपण जगत गुरु सेवालाल। हा, और रामलू भेनोरो भाई पुंडलिक तरी मारे, हे मंडपेर माई मार भ्या तरी दिकारो कोनी। केतानी दुखी चेहरा त्या 21 रुपया सप्रेम भेट देना आवच। और भियान जागा चिमणू के ना पण जगत गुरु सेवालाल। हा, और वचट बेटा शंकर, आज दुखी चेहरा, याडी बाप म्हणजे घणे वेला भावेती आपणेन किदेच। ओ टेमेन करतानी आज बेटबेटा तरी बापेर, मार बापेर तेरवी कार्य करेचा करतानी मार बाप तरी हमेन बेटेचा मंडपेम दकारो कोनी के 100 रुपया सप्रेम भेट देना आवच। और बापेन ऊपर जागा चिमणू कन विनती जगत गुरु सेवालाल। छोडन चलेगो बा मारी हवेली रे बेटा बोडी। छोडन चलेगो बा मारी हवेली रे बेटा बोडी के रे। आओ, घणे वेलाती, घणे भावेती। बेटा बेटीन र सारी परिवार छोडन चलेगो बा मारी हवेली रे। बेटा बोडी चलेगो बा बेडी हवेली रे, बेटा बोडी रे हवेली। ओ, करतानी खरज ओरो भेनोई हीरा मन मार तरी साळो स्वर्गवासी डगरगो, दकारो कोनी महादेव मूर्ती। केतानी दुखी चेहरा ती 21 रुपया सप्रेम भेट देना आवच। और साळेन तरी जाग ऊपर आची मांडू कना पण जगत गुरु सेवालाल महाराज की जय। हा, हमारे नानकी भेन वरी लक्ष्मी कलाईकर, वो भी 21 रुपया। मार भ्या दकारो कोनी सारी मंडपे पर। वाह, वाह। सारी बेटेचा मूर्ती जागे जागेरी महादेव मूर्ती आयगी। हा नो। पण मार भ्यार मूर्ती दकारी कोनी कन 21 रुपया सप्रेम भेट देना आवच। हा रे। भेनेर जिवाळा, बेटीर जिवाळा कजो घणो भारी रच। वाह, वाह, तू समाळार पड जाय। हमारा विठ्ठल लक्ष्मापर वर सामेती 11.25 रुपया सप्रेम भेट देना आवच। जगत गुरु सेवालाल आने खाली देवता। हा, हमारो शंकर नायक। वाह। तरी हमारे परिवारेर माईती सो दिसे घरेर नंगरीर माईती के निकळगो मार काका। हा। सारी जग देखरेचा तो गामेन को तो आये, पण दिकारो कोनी केन 50 रुपया सप्रेम भेट देना आवच। और काकान ऊपर स्वर्गेम जागा चिमणू के ना पण मूर्ती जगत गुरु सेवालाल। महाराज की जय। हा, और ये आपणे भेनोरी बेटी नीरू, मार मोटबाप तरी बा दकारो कोनी। वाह रे वाह। करतानी ओर नामे पर 100 रुपया देना आवच। वाह रे। ओर बापेन ऊपर स्वर्गे पर जागा चिमणू केतानी आपण नंबर जगत गुरु सेवालाल। बेटी काई देखरी रे बाप दिसारो कोनी। बेटी काई ढूंढरी रे बाप दिसारो कोनी। आओ, आसाती आवगी बेटी तारी भेन तारी रे परिवार। मंडपे माई दिसारो कोनी भिया, बेटी काई रोवरी रे भिया। बेटी काई रोवरी रे भिया। आत्मा। शाबास। कते लगा धासन आज याडी बापे कन। वा, वा, वा। जना याडी बाप डगरगे, बेटीरी आत्मा, हा। कथेगी दिके तो भोजाई भिया, अरे वा। न तो ओरी आशा, अरे वा। होटो हजारी, होटो ज। हमारो हरी भिया जाधव ओर भियार नामे पर 21 रुपया सप्रेम भेट देन आवच। ओर भियान जागत याची म्हणू के ना, पण जगत गुरु सेवालाल। हा, ओर बेटी सकू बापेर नामे पर 100 रुपया सप्रेम भेट देन आवच। तरी मार बापेन स्वर्गेर माई जागाची म्हणू के ताना मरती जगत गुरु सेवालाल। हा, हमारो रामलू भजनकारी, मारो भेनोई। काई करोच को पण 20 रुपया आयच। साळो, आजो तो बोलरो, घरा बोलरो केताणी। ओर भियार नामे पर 20 रुपया देरोच। ओर भियान तरी जागाची म्हणू के नमो जगत गुरु सेवालाल। हमारो अर्जुन झील आसो मारच, दरा माई खूट भी मारच केताणी। ओर भेनोई नामे पर 21 रुपया सप्रेम भेट देन आवच। भेनोई स्वर्गेम जागाची म्हणू के नमरती जगत गुरु सेवालाल। हा, धन्यवाद, धन्यवाद। हमारे वेळे आज हो रे लोक तारे बेटे तो। आज हो रे लोक तारे बेटे तो। अहो, तांडेर माई बलालेन टेम जास्त हेगीच। आपण काई करे छेनी, जत सिरियल के छ। केला का सिरियल? हा, हमारा राजा बंशी, लक्ष्मापुर तांडो बंशी।